एक बड़े खबर ये भी निकल के आवत हे कि सुपरस्टार अमलेश नागेश हा गुइयां 2 के बाद में कोई भी प्रोड्यूसर या फिर कहा जाए कोई भी प्रोडक्शन हाउस से कोई भी प्रोजेक्ट साइन नहीं करे हे। नमस्कार, जोहार, मैं हरों श्याम पटेल अउ आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज रहे बर कहिथे और हमेशा कहत रही। संगवारी हो, आप मन जेन थंबनेल ला देख करके ये जगह में आए हो, ये जगह में पहुंचे हो, तो वो बिल्कुल सही है। और ये खबर अपन छालीवुड के लिए हताश और निराश करने वाला है। अगर आप मन जानना चाहत हो कि कैसे, तो वाकई में अमलेश नागेश के आखिरी फिल्म होने वाला है गुइयां 2। काबर कि गुइयां 2 के बाद में कई सारा फिल्म के पोस्टर लॉन्चिंग जरूर होए रहिसे, पोस्टर सोशल मीडिया में लॉन्च जरूर किया गया रहिसे एन माही के द्वारा या फिर अदर जगह से। बात ये भी निकल के आ रहिसे कि टीना टप्पर 2 भी बनही ऐसे करके, काबर कि फिल्म में लास्ट में दिखाया गया रहिसे कि टीना टप्पर 2 भी आने वाला है, डार्लिंग प्यार झुकता नहीं 3 भी आने वाला है, लेकिन ऐसे नहीं होए। काबर कि अमलेश नागेश अपन लास्ट वीडियो जो सोशल मीडिया में वो 16 मिनट के अपलोड करे रहिसे, वो में बोले हे कि वो हा गुइयां 2 ओकर आखिरी फिल्म होही और आखिरी फिल्म के साथ साथ वो हा गुइयां 2 के प्रचार भी नहीं कर सके। एला आप मन सब्बो जनिक देखे हो, जतका ओकर दर्शक है, ओकर चाहने वाला है, हर कोई ये जो चीज है एला देखे है और सहराए है और एमा अफसोस जताए है। तो छालीवुड में एक कहा जाए तो एक उदासीनता या फिर एक ऐसे पहल बन चुके हैं, ऐसे चर्चा के विषय बन चुके हैं कि सोशल मीडिया में अमलेश नागेश के जो वीडियो आए के बाद में एक ऐसे गहमा गहमी पैदा होए रहिसे, जेकर से अमलेश नागेश के चाहने वाला जम्मो जो दर्शक हैं, ओकर जो चाहने वाला हैं, ओकर जो सपोर्टर हैं, ओमन सोशल मीडिया में ही जो लोगन रहिसे, जो अफवाह फैलाने वाला रहिसे या टीना टप्पर और डोली लेके आजा के साथ में जो विवाद चलत रहिसे, ओखर से उदास हो गए रहिन। और उदास होए के बाद में सोशल मीडिया में पोस्टर वार चलत रहिसे, ओकर से कई सारा चीज निकल के आ रहिसे। कुछ लोगन मन अमलेश नागेश जी ला गाली गलौज कर दे रहिन, ओकर बाद से ये वाला वीडियो जाहिर होए रहिसे। अब सोशल मीडिया में एक चीज और निकल के आत रहिसे कि कोया करके एक फिल्म लेके आने वाला है, जेन ला एन माही फिल्म प्रोडक्शन से ही बनाने वाला रहिसे या फिर बनने वाला रहिसे, लेकिन अब वो ऐसे निकल के आवत है कि ये फिल्म नहीं बने, काबर कि अमलेश नागेश के आखिरी फिल्म है गुइयां 2। और गुइयां 2 के बाद में आप मन अमलेश नागेश ला पर्दा में नहीं देख पाहू, ये कंफर्म हो चुके हैं। और गुइयां 2 अमलेश नागेश के आखिरी फिल्म है। और आप मन बताओ कमेंट करके कि आप मन ला का लगथे कि अमलेश नागेश वापसी करही या फिर नहीं करही। का आप मन ला लगथे कि कोया फिर से एन माही फिल्म प्रोडक्शन से बने जाही या अमलेश नागेश खुद के अपन प्रोडक्शन लॉन्च करही और अपन प्रोडक्शन से ये फिल्म ला बनाही और लेकर के आही? आप मन ला का लगथे, आप मन कमेंट करके जरूर बताओ, अमलेश नागेश जी ला वापस आना चाहिए या नहीं। आप मन कमेंट करके जरूर बताओ, गुइयां 2 हिट होही या नहीं। आप मन कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ओकर सपोर्टर, ओकर चाहने वाला, ओकर हितैषी हव या नहीं। आप मन बताओ कि ओला कब से आप मन देखत आवत हव और कब से ओला सपोर्ट करत हव, कब से ओला जानत हव, कब से ओला चाहत हव, कब से ओकर वीडियोज मन ला, ओकर कॉमेडी मन ला, ओकर जो आदतन है, ओकर जो ककापन है या फिर कहा जाए ओकर जो पिताजीपन है, बीड़ूपन है, वो जो ओकर कैरेक्टर है, ओला आप मन कतका पसंद करत हो। आप मन कमेंट करके बताओ कि ये जो फिल्म है गुइयां 2, ये अमलेश नागेश के आखिरी फिल्म होही या फिर एकर बाद में कुछ और फिल्म आही। आप मन कमेंट करके बताओ और जरूर बताओ, काबर कि आप मन ये भी कमेंट करके बताओ कि आप मन कहाँ से हो और ये फिल्म ला आप मन कहाँ देखू, काबर कि अभी तक डिटेल नहीं आ पाए है कि ये जो फिल्म है कौन कौन से टाकीज में लगने वाला है। लेकिन हाँ, एक चीज आ गई है कि श्याम टाकीज में कंफर्म है, श्याम टाकीज में लगने वाला है, काबर कि वहाँ पोस्टर हर एक चीज लग चुके हैं और यहाँ से कंफर्म हो जाते हैं कि श्याम टाकीज में लगने वाला है। और 2 तारीख के प्रीमियर घलोक वहीं होने वाला है। जम्मो दर्शक मन के साथ साथ जम्मो कलाकार टीम, एन माही फिल्म प्रोडक्शन से रिलेटेड पत्रकार, कलाकार, हर एक आदमी, प्रमोटर, हर एक टेक्नीशियन टीम से लेकर के फिल्म से जुड़े हर एक कलाकार और जो फिल्म से नानादर कलाकार हैं या टेक्नीशियन टीम है, हर कोनो वो जगह में आने वाला है गुइयां 2 ला बिहनिया के 9 बजे देखे खातिर। तो आपो मन आहू श्याम टाकीज में और ये आखिरी जो फिल्म है अमलेश नागेश के गुइयां 2, ओला प्यार दुलार आशीर्वाद जरूर दू और बताहू आप मन कमेंट करके कि आप मन ला का लगथे एकर बाद में अमलेश नागेश फिर से छालीवुड इंडस्ट्री ज्वाइन करही या नहीं, या फिर से आही या नहीं। अगर वो आही त का खुद के प्रोडक्शन से आही या फिर नहीं तो वह फिर कौन से प्रोडक्शन से काम करते हुए दिखही, प्रणव झा जी के साथ में या फिर सतीश जैन जी के साथ में या फिर एन माही मोहित साहू जी के साथ में या फिर भारती वर्मा के साथ में। अब बताओ काकर साथ में वह दिखी अगला जो ओकर फिल्म है तेमा, या फिर वह ये फिल्म ला अलविदा कर दिही। आप मन कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।